गोली हलाई वो तो है ने भाग चला क्या मारेगा बुकेट के मौत को तमाम में कुत्तन के न चढ़ी मगा वोट मारो काय भारो माने भाग बुधायो माने नहीं तो बोलो अॼु तमाम वाह बाकी मारी ॿिनि ॾींहंनि जे अंदरि ॿिनी दरनि में ज़रूरु कोई न कोई छिकतां पवंदो ई पवंदो इन जो फ़ाइदो मां ई वठी आयो आहियां मां छा यादि कंदो पहिरियों ई तोहफ़ो मां ॾिनोमांव मां तव्हां ॿई विड़ी कंहिं न कंहिं बेगुनाह खे ज़रूरु मारींदो छो शेर शैतान है शैतान बनाई दो कब्रिस्तान है कब्रिस्तान मुझे समझ में नहीं अचे तवाब ते कहीं गोली आवाज यो ते हेला असाने के में पौंदो छो त असां के जख्मी के से वरी गोली वाला कहीं हलायो उनते इन जो बिलो असांखे करणो आहे मां बि ॾिसां त इहो केतिरा ॾींहं लिकी सघे थो जंहिं वहाब खे मारियो आहे उहो हिकु न हिकु ॾींहुं ज़रूरु ज़ाहिर थींदो छाकाणि परेशान बीठा आहियो मूंखे इहा ई ख़ौफ़ आहे जेको कल्ह पाण खे कल्ह पाण वाह वटि बीठासीं त हुनखे कंहिं गोली हलाई इहा ई मूंखे ख़ौफ़ आहे इन जो इल्ज़ाम मथां पाण ते अची सघे थो इहो त आहे हुन जे मथां पाण बीठासीं हा पर पाण त हुन ते गोली न हलाईसीं न पाण हुननि खे ज़ख़्मी कयोसीं पोइ वठी हले कयूं वार करेगा पोइ उहो घणा ॾींहं नथो लिकी सघे हिकु न हिकु ॾींहुं उहो ज़रूरु ज़ाहिर थींदो तू बंद क्यों आई मुझे माफ कर देने चला आयो आया तो मुझे भाग के तू मारे जिंदगी गुजारे दो वो खेती आग में पक्को तू योजना मुझे यार में पर मां बड़ी गलती करो तो सामारी गाल ना है पूरी पक्का पूरी मुझे लगता है तो सबूत करना बंदो अच्छा है जेके तुझा डोई हूंदा पाण ज़ाहिर थींदा पाण बाबा जका दिलाना ज़ाहिर न थिया बाबा के मारे ये जी दुश्मन है बाप जी हमदर्दी जो सोचो था असा बाप के नहीं मरियो जो तू यो इल्जाम असा देने दो यो कम कहाँ जो है मुझे शायद माई रंगो इतनी हम अंदर मां पान बाप के भाग होती मुझे दरवाजे से भाई मारे सुनो के कहीं के अपना आई असा बाप के नहीं मरियो असा जरा उनके पक्के आए उनके कुछ हुआ पर असा उनते गोली नहीं हलाई क्या इतना जो सबूत थे तो हाँ बाप मारियो बाप कहाँ दिया तुम हुआ बता दिया तो नहीं मुओ उनके क्या पांच गोली हलाइया कोई कोई नहीं साला
तो ॾिसो था त केतिरो हिते कपिड़ो ठाहिनि वॾो धमकियूं ॾियनि तव्हांजे भाउ जा कातिल ज़ाहिर थी विया नी छा मुंहिंजे भाउ जा कातिल ज़ाहिर थी विया हा उन्हनि जो नालो छा आहे वो आहे शेरू शेरू मां त चयो इहो शेरू ईअं कंदो पर उहो पाण मूं ते कोन मञे पियो मूंखे ख़बर पइजी वियो त इहो शेरू आहे शेरू हाणे इन शेरू खे पाण मारणु घुरिजे कची हुनखे पाण मारींदासीं त पोइ मिलायो हथ हलो अचो मां वॾी ग़लती थो कयां वॾी ग़लती थो कयां हिन टिनी भाइरुनि मां हिक खे अॻुवा करे पंहिंजे क़ैद में रखां जीअं हुनजो शक मूं मथां हटी बाब जे भाउ मथां वञे छा इहो बदिले जो भाउ बाब जे भाउ जे सीने में आहे हुनजे करे इहो इल्ज़ाम वञी वाह वारे भाउ ते लॻंदो उहो टाइम वञे शेरल निकिरण जी कर कुतो कंहिं न कंहिं जाइ ते ज़रूर तोखे मिलंदो खंबे खणी अची क़ैद में रखी क़ैद में हेठ मेरे मुने तेना ये शेरल जाति में शेरू शक शेरल जो कैद कोल को छाती हुआ जो भाव जो भाव के मारे मुझे फायदा देना मकसद शेरू अरे आदि हाँ मुझे सुना तेरा भाव तो क्यों तो आजाद करे मत क्यों छह शैतान है बणाई तो कब्रिस्तान है मुझे भाव वारा हाणे पाण में विड़ी मुखे फ़ाइदो ॾींदा मुखे यो सदा लोड Hostia, puto. होश में आया काय महीने को हिसाब किताब खोला बठास पता है मुझा भाउ 2 ॾींहंनि खां पोइ लापता आहे तोखे ख़बर आहे छा मूंखे का ख़बर न आहे दोस्त पर जेकॾहिं मूंखे ख़बर बि पइजी वियो न मां तव्हांखे सची ॻाल्हि करे ॿुधाईंदुमि सॼी मालूमात तोखे आणे ॾींदुसि हाणे इहा तोखे ख़बर न आहे मूंखे को बि ख़बर न आहे त पोइ इहो शेरू जो चाल हूंदो त पोइ इहा ई ॻाल्हि आहे न मुंहिंजे भाउ खे बि शेरू मारियो आहे पाण खे बि उन्ही खे मारणो आहे पाण खे उनखे त अॼु ज़िंदा न छॾींदासीं हलो त हलो अचो अचो
मूंखे ख़बर हो त इहो शेरू मुंहिंजे भाउ खे ॿधी वेंदो। अच मूंसां। शेर ले आया थे पर वो ठिकाने ते ही कोनी और खबर नहीं तले काजे ले दा वयो वंदो कम सां कम त कम पर असां के टाइम देई करे तो हलियो लो हां हा हलियो यो शेर लदा काडे वेंदो जरूर न जरूर एक दी मां जे चंबे में जरूर ईंदो। हां हां जरूर ईंदो इनी के कोन छरीदासे शेरल क्यों आई के कहीं मारियो शेरल शेरल हे कहीं जुल्म क्यों दातो तुम हे कहीं जी जरूरत थी यार खुदाए माके तंसीर वाला आया था। दरे शेरू ऐं तंसीर वारनि जो जहिड़ो ख़तम थियो आहे या न? अञा उन्हनि जो जहिड़ो हले तो ख़तम कोन थियो। ॿिन्हिनि धुरियुनि जो तकदार तमामु घणो वधी वियो आहे। का वधे त विच में मज़ो ईंदो न। पोइ ठीकु आहे पाण बि पाण फ़ाइदो वठंदासीं। वठल ये दा इन्हनि मूंखे फटी करे वॾी ग़लती कई जंहिं न मौत जो रुख ॾेखाए चयनि मौत जो शेरू शैतान आहे शैतान पढ़ी तो कब्रिस्तान आहे। मां इन्हनि जो कब्रूं ॾिसण थो चाहियां कब्रूं जेकॾहिं मुड़ुस माण्हू आहीं त हिननि जा लाश मुंहिंजे पेरनि में उछलजांइ लाश दा जे करे ये मुझे रुख चढ़ी है ना ये जो सिसी धड़का धार करे सकी जो धड़का धार वाहे छो ते मुंहिंजो नालो आहे सोढल जी सट दुश्मन जे लिड़ीअ ते लत ओए मां खबर पए तंसीर खे त शेरू सां दुश्मनी करण जो अंजाम छा आहे अंजाम छो न पाण अॼु रोज़ जो शिकार कयूं। हलो हलो ॾिसूं था जेको आयो अॼु लेटाए वेंदासीं। पोइ तव्हांजी जेका सलाह आहे हलो उथो त हलूं तयारी कयूं। दा माखे ठजले वेठा आयो हा तो मां तो जो केड़ो दो कयो आज माखी का वाह गरीब रोजगार बच्चन जी रोजगारी है माजे ठजले माखे वॾो तूं कया न पुलिस खे वठी करे तूं असांजा ॿार अगवा कराए थो डेली डेली रक्षे ते खड़ाए करे छो तूं ॿार अगवा कराए थो दादी असां बस सरदारे हे त बेहोश थी वियो। बेहोश न आहे हिन खे होश आहे अञा कुझु ॾींहंनि खां पोइ वरी हिन खे पोइ वरी ॾिसंदासीं जे अगरि ॿार अगवा ॿीहर तो पोइ ठीकु आहे हाणे जो हाणे वञ उनखे ॻोल्हे आ। पोइ ठीकु आहे वञ वञा थो ठीकु आहे। इहो केरु आहे भॼंदो थो अचे ॾिसूंसि थी सही। अदा वारिस परेशान न थी तुंहिंजो भाई और रखवाल न जेको हा उनखे उनखे प्रसाद रगवा करे आन बस चालू बस भलो दान
था सरदार पांच वारी लापरवाही कई बैठा से उन्हनि जा भाग भला हुया पंहिंजे ज़िंदगी खे वठी हफ़्ते ईंदो वरी कारे वेंदो हेलो जीअं था घणो करे त पाण माठ में वेही विया आहियूं छो तूं शिकार कयो न मां शिकार कयो इहो मसलो छा आहे इहो सबबु छा आहे ता हाणे शिकार तमामु सवलो कंदासीं हाणे जेकर शिकार आयो बि न खाली वापसि ज़िंदा न वेंदो छो त सोढल जी सट दुश्मन जे निड़ीअ ते लत मां बि इहो ई थो चाहियां त जेको अचे ज़िंदा वापसि न वञे पंहिंजे पेरनि ते चइनि कुलनि ते पाण खे खणाए वापसि वञे चइनि कुलनि ते ईअं ई थींदो ना ईअं ई थींदो शेर शैतान आहे शैतान बणाईंदो कब्रिस्तान आहे हल ता शेरल अॼु त हल शिकार करे अचो अॼु देर छा जी अच मूंसां अच्छा तो बथेरे रानी भजी जिको थी अॼु ज़िंदा न बचंदे भाई करे थोड़े हिकु चांहि ते पीअण नथो अचई छा घणा ॾींहं तूं मन मस्ती कई चओ वञी तुंहिंजे तनसीर खे छा प्लान शुरू करिणो अथसि जल्दी करे वठी छो त सोढल जी सट दुश्मन जे निड़ीअ ते लत वञी पंहिंजे बाबे खे ॿुधाए तनसीर खे त बाक़ी शेर लालनि फटी करे मोकिलियो हल चला हम कौन शक्ति मां जो मनसाद काटिया मनसाद भी पुजी वेंदो तकड़ा छा एॾो त तकड़ माथो तव्हां एॾो ठोक ठोकी आवाज़ बंद कर जेड़ी माल मांजो संगती अची वेंदो ज़बान हो बंद कंदम जेड़ी माल मांजो संगती अची वेंदो ज़बान खे लॻो मिनड़ तो मथे रानी मन मस्ती करे ॾेखारी अथव हो त तव्हांखे मांजो संगती ॾिसी वेंदो हुनखे बि ॾिसी रहंदासीं संगती जो धमकी उन्हनि खे ॾे जेके फिलहाल त तव्हां मां फराट करे हिते वठी आया हो मूंखे छो त तव्हांखे ख़बर उन महिल पवंदो जेड़ी महिल मुंहिंजो संगती हिते ईंदो मूंखे छॾाए वेंदो हितां 5 मिंटनि जो खेल वॾो आहे हिते अरे तू ज़िंदा रहंदे त तोखे छॾाईंदो न ईंदो मुंहिंजो संगती पुॼी वेंदो बकवास बंद कर मरण लाइ तयार थी अदा करेसि पूरो अदा तो कहीं मार अदा जय मजा देख मारे उनके आज जिंदा न छड़ींदम मां रोज तुंदा झेड़ा मूंसां रोज तकरा